स्वाहा। सभी अपने दोनों हाथ ऊपर उठाएंगे। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा। जय त्वं देवी चामुंडी भूतार्तिहारिणी सर्वगति कालरात्रि नमस्तुते। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। जब जब धरती म अत्याचार बढ़थे, तब तब माता रानी अनेकों रूप धारण करके अपन भक्त ला सुख देहे बर ये धरती म आथे। दुष्ट मन के नाश करथे, ये धरती के भारा ला कम करथे, अपन के भक्त मन ला सुख देथे। आवो, यही बात के लिए एक बार जोरदार ताली बजनी चाहिए भाई। अरे देवी कलकलाए हे। अउ भारी बगियाए हे। महिषासुर करे अत्याचार। नइ बाँचे ना महिषासुर तोरे परान।